सबका से नीक हमर गाँव रे, तनिया के त देख कि सबका से नीक हमर गाँव रे, तनिया के त देख। प्रणाम नमस्कार, हम पवन पंडर सबके गोड़ चुके गोड़ लगता नहीं। और हल्का हल्का ठंडा बढ़ गई बा, चूँकि अब गांव में हमने के पुआल जरा के घूरता पता नहीं जा आग देखी पीछे तैल तापे खातिर। और हेदे धान अतियावल जाता और धान बहुत सारा अतियावल जाता देखी। और धान पिटाई, कुछ पिटा गइल बा, कुछ अटियावल जाता, कुछ खेत में बा, कुछ बोझा बनाता। दिवाली में सजल बा, छठ में सजल बा, घर अभी तक सजल बा और बहुत प्यारा लागत है गाँव, मज़ा आता गाँव में। छठ के बाद जब आदमी गांव में आवेला दिवाली के बाद छठ में, तो थोड़ा सा चारों तरफ धान पुआल और खेती बाड़ी देख करके, और गेहूँ बुआला, अभी गेहूँ के वीडियो भी डल रही, खेत पटे वाला वीडियो डल रही, बहुत सारा चीज़ लागेला। तो बहुत यूनिक चीज़ लागेला। और सबसे मज़ा आवेला कि घड़ी गांव में बहुत सारा लौका फल रहेला। देखी लौका के थान बा पीछे, और ताज़ा ताज़ा लौका खाई, ताज़ा ताज़ा मुरई उखाड़ के खाई, ताज़ा ताज़ा कोबी बा। दिन में हम ब्लॉग बनाएम तो देखाएम कि बहुत सारा चीज़, हम कोबी भी बोल बा, बैंगन भी बोल बा, मरचा भी बोल बा, और तरह तरह के फूल बा, अनार बा, और ये सब देखी बहुत सारा चीज़ बा। तो ये जी प्राकृतिक के नेचुरल चीज़ बा, और बिना खाद पानी के सब सब्जी बा, बिना फूल बा, एक से एक फूल बा। एगो साँझवा फूल बा, ओकर बहुत सारा कलर बा, लेकिन सबसे सोना जैसा लागेला हमने के धान। और किसान जब मेहनत करेला 3 महीना 4 महीना कम से कम मेहनत करला खेत में, तो धान होला, और धान के चावल होला तो सब लोग खाला, चिवड़ा भी होला, बहुत सारा चीज़ होला, बहुत प्यारा लगेला। और आप सब भी अगर गांव से जुड़ा बनता, अपना गांव से संपर्क बनाए रखें। कितनों हमने के शहर के आबादी में चल जाए सन, ऊंचाई पर चल जाए सन, लेकिन गांव के रौनक और गांव के मज़ा हमने के शहर में ना मिली, एगो छोटा सा फ्लैट में ना मिली, कितना अच्छा घर बना ना मिली, चूँकि गांव होला। ऐसे गांव से जुड़े रही और हमारा अच्छा लगला। शाम के टाइम हम देखी अभी खाना वाना खा ले से गाँव में। शहर में का होला कि हमने के 11-12 बजे तक आदमी खाना खाला, लेकिन गाँव में सब लोग एकदम टाइम से 8 बजे खा ले बा। ठंडा के टाइम बस सब लोग आराम करता, कुछ लोग सुतल बा। हम बाहर टहलत रहनी है, अच्छा लगल है, तो सोचेंगे एगो वीडियो रह सबके बना के शेयर करी। नमस्कार, प्रणाम, जय माता दी। अगर हमें वीडियो अच्छा लगल होगा तो ज़रूर शेयर करी, और बहुत अच्छा लगल होगा तो कमेंट करके ज़रूर बताइए। नमस्कार, प्रणाम, जय माता दी।